तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन सना सन चलन दे ना, तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन सना सन चलन दे ना। भाई, ते कोन? अउ गांव ते काय करत हस? चोर ढोर टाइप के दिखता है। कौन हो बे? कहाँ से आ रहे हो? पहली ते बता, कोन हरस? ते मोला इते काबर पूछत हस? साले, मैं गांव कोटवार हूँ भाई। अब मोला गांव देखना है, कोन आवत है, कोन कहाँ जावत है तेला। अब ते कोन हस? ते हमर गांव कस नहीं लगस, बाहर के आदमी लगस हस। कोन हरस, बता। तोला मोर ड्रेस देख के पता नहीं चलत गा, मैं कोन हों तेन ह? आय, मोर ड्रेस मिले हे सरकारी, देख मैं कोन हों। ते अपन आप ला का समझथा बे? सोच बाय बताबे धुन नहीं, कोन हरस तेला? मैं ह गा देवार हरों, देवार। ये स्वच्छ भारत मिशन चलत ना, वही मोला मिले हे कार्यभार। देखत नहीं हस, ये दे मोर सूरा मन ह साफ करत हे। साले, तोर सूरा ह साफ करत हे, बने करत हे। त गांव म आए के पहिली मुसाफरी लिखवा हस बे? हैं? कि अइसने घुस गे हस? का मुसाफरी साहब, पहिली तो नइ लगत रिहिस हे, अब कइसे लगत हे? पहिली मोर नाम कैचू रिहिस हे, अब तो नइ लगत हे। मैं तो हर साल आथों इहाँ। अबे साले, थाना कोती चलो, तब पता चलेगा तुमको। चलो साले थाना कोती। धीरे धीरे लेग ना तो कोटवार निपोरवा कहिके, गिरा अपटा के मार डारबे का? रुको साले, अभी साहब को बुलाता हूँ। ए साहब, कहाँ हो? आते हो एक काम। ए साले देवार ला चमकाओ। अरे कोटवार साहब, क्या बात है भाई, इतना चिल्ला रहे हो, क्या हुआ? देखो ना सरकार, ये देवार साले हे आगे हे गांव में, अउ नाटक मारत हे, मोरे सन मुंहजोरी लेवत हे। जरा एकर खबर लेते हो साहब, मुसाफरी भी नहीं लिखवा हे, गांव में आए हे त, अउ जबरदस्ती घुस गए हे। कैसे बे देवार, गांव में आने से पहले मुसाफरी क्यों नहीं लिखवाया बे? कहाँ ले लिखवाते हो साहब, पहली तो नहीं लगत रिहिसे लिखवाए बर, अब कैसे लगथे मोला नहीं पता भाई। तुहर मन के नवा नवा नियम कानून हे। एला पूछते हो साहब कि ये गांव में का चीज बर आहे, का चोरी करे बर आहे कि का करे बर आहे, एक बार पूछते हो आप मन ह। गांव में क्या करने के लिए आया है तो भी? हैं? जबरदस्ती गांव में घुस गया है, मुसाफरी नहीं लिखवाया है और बातें बात ले रहा है मुंह। मैं ह तो सूरा चराए बर आहों साहब, मोला सरकार ह तरिया के पारे पार ला साफ करबे रे, अउ तोर सूरा मन ला साफ करवाबे कहिके भेजे हे। त मैं ह रोजगार गारंटी में लगा दे हों मोर सूरा मन ला साहब। कैसे रे कैचू? तो सूरा मन कहाँ है तभी? हैं? स्वच्छ भारत मिशन में लगा है ना साहब, उधर देखना, काम चल रहा है हमारा। साले, ज्यादा होशियारी से बात करता है भाई, सीधा बात करो। चलो, मुसाफरी लिखवाओ। तोर नाम का है भी, बता। मोर नाम साहब, लिख, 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 लिख। बता ना तो भाई, लिखूंगा। ले, ले, लिख, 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 लिख। लिख, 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 लिख। अबे साले देवार, बताएगा तभी तो लिखूंगा बे। ले ना साहब, बतात हों। मोर नाम के हे साहब, मोर नाम भांटो हे। तोर नाम भांटो? ओए। अबे साले देवार, ते मोर भांटो अस बे? हैं, मैं तोर सारा हूँ बे, सरकारी आदमी देख के सारा बनात हस बे? हैं? तैं मोला भांटो कहे साहब, त मैं ओए केहों, का गलत केहों, बता ना साहेब। अबे साले, तोर नाम भांटो हे त मैं का करों बे? हैं? ऐसे ही कोई नाम रखता है बे? चल, आगू बता, अउ तोर घर में अउ कोन कोन हे रे साले देवार? बता। मोर घर में साहब, मैं हों, अउ मोर एक झन बाई, अउ मोर एक झन अउ बाई, अउ लइका, उही तरिया पार में पाए रहेंव, उही वाला। साले, तरिया पार में काकर बाई ल पा देस बे? हैं? अउ लइका फ्री में पाहस बे? कैसे करबे साहब, भगवान मुही ल दिसे, एक में एक फ्री साहेब, कैसे करहूँ, रख ले हों। साले देवार, हमर से एक झन बाई नी पोसाय, अउ तेहा दू दू झन बाई ल चलाथस बे। मैं कहाँ चलाथों साहेब, उही मन मोला चलाथे। एक झन ह गाना गाथे, एक झन गोदना गोदथे। अच्छा, ये बात है तो ठीक है। तरिया पार ला कोन साफ करत हे रे साले देवार, ते एती हस त? मोर सुरा मन करत हे साहेब, अउ कोन करही? तोर सुरा मन करत बे? त नहीं का साहेब, मोर सुरा मन नहीं करत का, तोर टूरा मन करत का साहेब? साले देवार, बाते बात लेता है बे, ऐसा डंडा घुसाऊंगा ना, तेरा होश ठिकाना आ जाएगा। साहेब, एक ठो कुर्सी मंगवा देते साहेब, मोर खड़े खड़े गोड़ पिरा गे साहेब, अब्बड़ बेरा हो गे ना, अउ कतेक टाइम रोकवाहू ते फिर? कस रे साले देवार, एक कोतवाल ह अतेक बेर ले कुर्सी नी मांगत हे, अउ ते कुर्सी मांगत हस बे? तोर जादा पदई बाढ़ गे हे का रे साले देवार? गांव से निकाला करवा दूहूं देवार, तोर आना जाना बंद हो जही। गांव से निकाला करवाबे त का होही साहेब, दूसरा जगह चल दूहूं। तोर तरिया पार अउ पक्की सड़क मन कतना गंदगी रहिथे तेला जान सकत हस साहेब। बिहंचे बिहंचे ल माढ़े रहिथे एक एक झउहा। आय, बरसात के दिन में छरियाए रहिथे डार पान मन ह। तू भी ठीक कह रहा है रे देवार, तेरा बात तो सही है, निकाल दूंगा साला, पूरा रास्ता बिगड़ जाएगा। त नहीं का साहब, तोहर गांव के मन तो बड़ लापरवाह हे, जइसने खाथे तइसने उलद देथे साहेब, एको कन नइ चकलाय तइसे लगथे। अबे साले देवार, कितना गंदगी गंदगी बात करता है भाई, मुंह बंद कर बे अपना। का गंदगी हे साहेब, उही गंदगी ल त हमन साफ करत हन, अउ तैं ह मुसाफरी लिखवा, मुसाफरी लिखवा कहत हस। अच्छा, ये बता बे देवार, तेरा गांव कौन सा है बे? गांव का नाम तो बताया नहीं है अभी तक। मोर गांव ला कहे साहेब, मोर गांव के नाम ते खड़े रहा, मैं आवत हंव। ई हरे मोर गांव साहेब। अभी कहाँ जा रहा है बे, जिसमें मैं खड़े रहूं, तू आ रहा है? मैं अइसे नहीं कहत हों साहेब, मोर गांव के नाम हे, खड़े रहा, आवत हंव। अइसे नहीं कहस त बे, सोझ सोझ, बड़ा घुमा घुमा के बात करता है साला देवार। साहब, एकर कुला डहन ले खुसेर लाठी ला, अउ मुंह डहन ले निकाल, तब समझ आही एला। सही कह रहा है कोटवार, ऐसे ही करना पड़ेगा। ये साला देवार बहुत चटालू है। एक कन मोर गोड़ हाथ ला दबा देते साहेब, खड़े खड़े पिरा गया है साहेब, हाथ गोड़ को चपक दो। वाह रे साले देवार, ते तो पूरा दिमाग के दही मही करके रख दिया है बे। हैं साले, मैं तोर गोड़ ला दबाहूं बे? सरकारी नौकरी तोरे बर करत हों का रे? ऐसा डंडा लगाऊंगा, ऐसा डंडा लगाऊंगा, सारे एक अंगू कुला फुला दूंगा बे। ले तो साहेब, हम जावत हन। ते नी चपकबे त हमर कजरी ह चपकही। ओ बहुत मया करथे हमर से। जाओ यार कोटवार, इसको ले जाओ, ये साला मेरा दिमाग खराब करके रख दिया है। अब आएगा ना तो लाना इसको। ले ठीक है साहब, ले जावत हों एला, मैं लेगत हों। चलो बे देवार साले, पूरा दिमाग खराब करके रख दिया साहब का। अरे ओ रे कजरी, कहाँ चली गई है रे? आ ना, एक कन हाथ पैर को दबा देती मेरा, बहुत दर्द कर रही है रे। दिन भर सूरा को इधर उधर घुमाता हूँ ना, तो दर्द कर रही है। आत हंव रे कजवा, दिन भर बोरोर बोरोर चिल्लाता रहता है, दिन भर लइका के मारे मरवार, शाम को तू बोरोर बोरोर करता है। ले ना त बता ना, कहाँ पिरावत हे? धीरे धीरे दबा ना रे कजरी, मार डरबे तइसे लगथे। हर्रा सर्रा दबाती है रे। तोर ओ डौकी कर नहीं दबातेस का, जेला तरिया पार में पाए रहेस? मोरे कर आके नखरा मारथस तेहा कजवा। आय, अइसे लगथे मैं तोला टोंटा ल दबा के मार देतेंव। ले अब मैं जावत हंव, ओती लइका ह रोवत हे केरेर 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 केरेर। मैं जावत हंव अब।